मारी वात ध्यान बचावा जगानी तो। नरक कुंडे माती बचावा। शब्देन पाळो, कलीर बाळा छ। शाबास, शाबास, केती शाबास। पायनी। शाबास जो वाणी केगो तो वाणी काई वापर छ। शाबास केगो काई बोल छ। वाते ध्यान करतानी वागतो तू शाबास खरो भक्त ठरछ। शाबास असो बोल छ, कसाब को गया बेचना नहीं। गावडी कसाबेन नच बेचतो भी तो वो खरो भक्त सेवाभायारो। कसाब को गया बेचना नहीं, औरत को बाजार भेजना नहीं। ये वाणी छ वोरी। आपण स्वतः परिवारेर सुख दुःख देखी छे। हा, कसाब को गया बेचना नहीं, औरत को बाजार भेजना नहीं, कोंबडी पालना नहीं, मोर का मांस खाना नहीं। आ नवाजी के बोलो छे? घोस्या माल खाता नहीं, वगमिके माल बोलता नहीं, सब कुछ छांटता नहीं, मांगे तो मिले रोटी, न मांगे तो मिले मोती। घोस्या माल खाना नहीं के बोलो छु? कळगो घोस्या माल? घोस्या मालेर अर्थ छे, पेट जेकडो मारी याडी घोस्या माई, घोस्या माई। हमार बाईन घुंघटार माते पड़े, मुंडो ढाकन रेती ती। आज भी मध्य प्रदेश माई घुंघटा काढन छे, मुंडा ढाकन। एवढी घुंघटा मोकळा वेगे छे। लेकिन बाई मेनकान चेरो कोनी बताती। सासून हुड्यांग बसारन बोडी लारती जपन काय कार्यक्रम सांभळो। वही घुंघटो वटान आणून देखन। अन सासू काय मुंडो फिरतो करको ढाकलं। सासू ती चमक बोडी। मुंडो बताय ना। वोन कच घोस्यावाळी। तो घोस्या माल खाता नहीं म्हणजे बाईर कमाई मनक्या खाणू कोनी। बाई जे रोजदारी कर रही है तो रोजदारीन आपण हात लगाणो कोनी। मर्देर भरोसे पर बाई जगणो। पण ही सक्रिया बाई रोजदारी पर दारू पितो रोज। काई करे बिचारी बी। कामेर पतो करेनी, आत बेस, वत बेस, वत बेस, वत मग बाई काई रोजदारी जना को काम करेनी, बाई काम करन आयेनी जना को घर मालकी रोजदार नकले जावच। बतांडी तमारा और 8 दिन कामेर कोनी यारी काई? फुलियार किसना दाखल। वो रोजदारी दोनी फुलियार किसने गाव। मार रोजदारी दोनी काई काम बाहेर। अब लोकून वाटच नाही ते सवाल में लोकून मेटाई। वटा दे देसे। ई बैरा खाले पिले बोटी लाईन मेटरस। एक बाई मरगी काम कर करन, ई फुकट खाऊ, दारू पी मेलो, बोटी ले मेलो, न वजी बाईन करो जल्दी रा। नगर काटला करणा कियो। पण तू लायो कतेती, तार रोजदारीती। वा। वा रे सगळ्या। आता तर साहेब श्राप दे मेलो होतो। बाई लक्ष्मी खातो इस कमाई, तो बेटा तोन जय कोनी आव पड़े। तोन सुख कोनी मिळ का नाही। ये बात ध्यान जाव जरा, सेवा, सेवा केती वेनी। सेवालाल महाराज कीजे केती वेनी, कीजे खर्चा मत कर। फक्त ओर नेमेर पालन कर, पावो सेवा। राम राम बाबू, राम राम बाबू मत कर। राम राम बाबू नेमेर पालन कर, पावो राम राम महाराज। नेमेर पालन कर रे कोई गजर करे से, गजर करे से रे। अरे बाबेरी वाता, अरे वाता। एक एक बोल ओर पूर्तीर बोल से। बोले सतरो पालन करे रे। शेजारीती मिठो रणो तितने राज। घरे घर घर मांडन बेटेचा। बिटेन बीट लगा मेलेचा। गला गमत दे सरसनी। वाद करले तानी। झगडा करले। देशभेद करले। कोनी। वेगो एक कम जादा से वेरा सवाल। हनुमान सोबत गड्डी बांधने वाट लगा दो। भाइयो, तमारो शेजारी पाजारी काई वेमेलो विये, जेठणे देवणे काई बिगड़ बागड़ वेमेलो विये, सासू बुडूरी काई जरा कम जादा बोलबाल वेमेलो विये, सवार हनुमान गांधी अर्पण कर दो, मोकळे जाओ, मस्त मीठी जागी बोलले जाओ। आडागोडा करन काई केरावाळी छो? पेटेम गांठ काढन केरो काई ले जावाळी छो? से वेरा नको सवार। सवारे दन तमने चान्स छे। परमे दन छेनी। अन सवार रहो हनुमान गांधी तमा गड्डी से चले जाओ। तमी काई भाईपणा कदी कोस घाल मेले वियो। सळा बणे कदी कोस घाल मेले वियो। समधी समधी कदी टेढ़े मेढ़े चाल रहे वियो। तो सवार वेरा तो हनुमानेन हाथे माथे घाल लो। राम राम कर लो, एक में चाय पी लो। अन प्रेमेती वागा जाओ, प्रेमेती वागा काढी। नानक्या पण बोले ना तू क्या सदोरी गावाचा। किडीर वागो, लोक सकल खरावचा। उजा मानक्या आपला पादेर। जाधव श्रीहरी सरपंच। जाधव? श्रीहरी सरपंच। श्रीहरी। जाधव श्रीहरी सरपंच, हिरापूर। हिरापूर। हिरापूर सरपंच साहेब सामुती ए बापूर विचारे पर ध्यान रखाडी छे। अन बापूर शब्देर पालन करन वागेवाळो। जरूर सेवाभाया तने सुख दिये। तमारे हिराणा केन बापू आशीर्वाद द और बाल बच्चा सुख राड और परिवारेन ज्ञान द, बुद्धि द, शक्ति द। अशा प्रकारे राठोड विनोद, पोलीस, लाल टेकडी, ये हमारे कॉन्स्टेबल साहेबेन शक्ति द, ओ जागीर पोच मळ आणि ओर परिवार हरोभरो र आणि ओर परिवार ही बापेर पावले पावले चालं, असो बापून आशीर्वाद मागतेन मारे कार्यक्रम सुरुवात करू छू। भजन काय कच? नानक्यापण लेन तुक्या सदोनीन गावच। किडी वेन वाघ लोक शक्कर खरावच। आज ताई लोक मार पदर छोडरे कोनी। वही वेगी तरी महाराज, एक दन तरी भेटेन आजो। परमेदन खानदेशेती आई छू, कन्नडेती घर। काल रात भर वचून आज एवढी आवो। अब सवार ओवळी चालो घोट्यान। काय करीची? लोक कच महाराज, आखरी एक वेळा भेट देन चलो जो। जास्त बोलवर थोडाच बोल। पण एक वेळा भेट दे ना। भेट, वो भेटेम काही बी बा। समाधान, प्रेम समजू। प्रेम छ प्रेम, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा दिसावा। असो प्रेम कमान चले जाओ, मर जायेर बाद तमार कीर्ती उजा, कीर्ती। मरेर बाद तमार कीर्ती लार जाओ, कीर्ती लार। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा दिसावा। हा। कोण कच रावणा मारो चाला, माय माय दिसे मा भरो चाला। कोण कच रावणा मारो चाला। ए कोण कच रावणा मारो चाला। कोण कच रावणा मारो चाला। आंग एक रोज रावणा सीतान केदो छोरी। अब कल रोज काई केरी भेन जगा छोरी। वाते वाते माई पेचावे बोले। हम केरेचा रावणा मरगो। रावण मरगो करन कुण कच? रावणा तो माई माई कोम फोड़रो छे। ये रावणेन वळख कत छे? हा। आंग एकच रावणा सीतार केदो छोरी। अब कल रोज काई केरी भेन जगा छोरी। वाते वाते बाय बेटा बेटा। पेला एक बाई विभीषणेन दबाताणी काढो। अब जत बत भाई माई देख तेड़ो तेड़ो। केन खोटो किया केरो थारो। आंग एकच बाई विभीषणेन दबाताणी काढो। एक बाई विभीषणेन दबाताणी काढो देरो कच। अब जतवत भाई माई देखणो टेढ़ो टेढ़ो, कतरा विभीषण छ जगे माई, वो टोटल सगाए। वो एक कोर काय होगो? अब तो हेटाळी पर विभीषण छ, हेटाळी पर बीबी। केन खोटो केन खरो केरो छ रे, केन खोटो किया केरो खरो छ रे, माई माहिती सेम। बरोबर। अब दुसरे धने देखन जोड़ कर मन। आवकी स्वतः तो कर लीधो तो शासन। ये ममाले को मारो। ऊपरे ते देखलो तो वात भाई बता। पण माई रे माई लगा तो हिंडा पादा। मामा सकोरी ने फीको पाड़ो। ऊपरे देखलो तो वाट भाई बंद। हाँ। माई रे माई लगा तो हिंड फंद। वाह, वाह। उपरेती भाईरो पार्ट my. Mine फत चालू छे। पचकू सेवाभाया पाय अन जय सेवालाल। जय सेवालाल। वा रे सेवालाल। वा, वा। फंदीची काई सेवाभाया? फंद लागो। हा। हा। ए दुनियाम देखो हिंडणारा। हा। काई मरगे। काई लोक जीवते मरे समाज। हा। ए दुनियाम देखो फरणा काई लोक जीवते मरे समाज। गर्भे माई रेणो सेरो। गर्भे माईरो जन्म सेणो दिनरेरी हाट छे। काम करेन दन छे तो सोई सारू रात छे। दन भर आछे काम करो, रात भर भगवानेरो चिंतन करो सो। दन भर आछे काम करो, रात भगवान चिंतन करो, सो जाओ, श्वासेम लगन लगा लो। जको ऊंचा पति कुरु करिये, सवार करो तो को सवार केन फसाऊं, ओरो कत काई करूं, ओर कत काटो काढूं, ओर लार केन लगाऊं, ओर कत नाळ्याम लाऊं। ई सब नॉलेज हो रे छे। जाधव प्रेम। जाधव प्रेम, जाधव प्रेम वाईपेट, ओर तरफेती 51 रुपया बहुमान देमा, धन्यवाद सेवाभाया। ओर संसारे सुखी रे काढ हनुमान गादी, ओर परिवारेम बळ द, ज्ञान द, बुद्धि द। कारण काळजे कना पेपरो तो शुद्ध करेन पीत छे। काळजे कन फेफरो ओन चुटनच पीतो छे। पीत। पीत पचाय सारू चित्त लागच। चित्त। चित्त शुद्ध हो तो पित्त आचो रच। चित्त बिगड़गो तो पित्त बिगड़च। पित्त बिगड़गो तो शरीर बर्बाद वच ओरो। नानका सो पित्त खदान छे, पण सारी शरीरेन बर्बाद कर नाखच। तो चित्त रकाड अनाज पचायेन पित्त लागच, शरीर शुद्ध रकाडेन चित्त लागच, अन आपणे घरे माई संसार चलायेन वित्त लागच। वित्त म्हणजे पिसा। पिसान कूं जतन करणो ई कळी जाय। कनाई मनक्या मनक्या कन पिसा रकाडणो कोनी। तमने जतन करने लिए तो खजिने कन पिसा मेलणो। खजिनो म्हणजे लक्ष्मी। ये जर कन दे देणो। गोकी, गोकी देवन, गोकी, गोकी। एक रीडिंग बाल, ओक रीडिंग बाल, ये मा गो, गो, मो गो, सात फुला, फुला गो, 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 ये मा काळजा काई, मा काळजा काई। दांडो पिले काई बाई, काळजा काई, सुदके माई काढ, गठडीम घाल, गठडी माई घाल, घडियाम घाल, घडिया माई घाल, ओ धडके घाल, गोके, गोके हिंडे वो ना। ये माऊली। आणि येर खिसेम काई हो? देनी पिसा पाय म्हणजे। बोकरू करी। केन काय समजस बेटा? पिसाती बणा नाकूचू। खावट बी। फूक नाकूचू। ए सगरिया, आज थंडोगार कुछ चालनी बे, म परावून सुन दो ना, पिनी बांद्रे राजेमा। हा? सेन खरा परा सगरिया मोकळो। परभाती। रात तो काई वाटे, म परभाती देखीच खिसो हात लगानू। मार खिसो काई हो, खिसो काई? तार खिसो चोरी चलो। परभाती पण चालच बाहेर मुंडो जरा एक झाडू पाडो, ये मन का भांडरीच मामा काई कीधो? तू काई कोनी कीधो, से का माय? करण भांडरी छे। करण छोटा गजब सांभळ रोजी। करतानी बरे भाई हो, संसारे मारी सुधर रे वा। ई जिंदगी पुन्हा मळेनी। मळे, मळे। कारण, हा, ये तो दुनियामध्ये बोला फार। ये तो जगेमध्ये बोला फार। नामज्ञान, नामज्ञान भीक मागो तुकाराम गरिबी आई। परिस्थिती किदे सामना, परिस्थिती किदे सामना कोणी ना केवा हाई। मोठे मोठे शिकारी आले। नामा तुक्याम गरिबी आई। हा। हा। परिस्थितीती किदे सामना। वा, वा। कोणी नाके वो हाई, मोठे मोठे शिकारे आवान, कैक लोक जीवते मरे समान। सत्यमाई गरिबी आई, पण सत्येर हार कोनी हुई। भले गरीब वेगे, हा, पण ओंद्रावता लखपती कोई छेनी। छेनी, छेनी। गरीब वेन मरगे, पण सत्येर हानि कोनी वेई दिने। तो आज उंदुर मंदिर छे, उंदुर नामेर जत्रा छे, कळस छे। हा, लोक उंदुर नामेर वर्णन कर रे छे, गजर कर रे छे। गरीब वेगे, भिकारी वेगे, पण सत्येर हानि कोनी जाय, सत्येर हानि कोनी जाय। धीरे। कतानी भजन कसे? तो पूर्वेरी पुनाई पाहिजे। कारण विचार केमा भलाईचा, केमा बुराईचा। तारो भविष्य तारे हाते। दोन पूर्वेरी पुनाई पाहिजे। तारो भविष्य तारे हाते। हो, तोन पूर्वेरी पुनाई पाहिजे। नटखटेती आडणाईच, कर विचार केम भलाईच, केम बुराईच, तारो भविष्य तारे हाते माईच, नी तो अनमोल जीवडा। सुटी माई कस्तुरीरो वास। देखे सारू आता वोत धास। ओ हर रास निका गती छे। तारो भविष्य तारे हाते माई। सुट्टी माई कस्तुरीरो वास। हा। हरणार सुट्याम कस्तुरी, कस्तुरी। अच्छा। अनु जर जमीन बेटो आणि सुट्टी जर धुडेन लागी, तो धुड माईती सुगंध कस्तुरी राव। ना हरणान वास आव, ना हरणा भमळो थाय, कतेती आरोच, कतेती? आरोच। हरणा कतेती कोनी आरो, तार सुट्टी माईच, तार सुट्टी माईच। जी मनक्या, खदे मनक्या शरीर माई देवेर खदान छे। मनक्या शरीर माई देवेर खदान। देवेर खदान छे। पण एन देव पैदा करतो कोनी आयो। ई देव तो कत रो, देव कत मळ, देव कत? मळ। देव हिंडेती मळेनी। जवानी में देहेन देवेन रेकावण लागच। ए देहेन कंट्रोल किदे ते देह माईती देह निर्माण वच, उ देव केरावच, देव। केराव। हा। ओर सारू जवान लागच, ओर सारू तरुण लागच भजनेर माई। ए देह माईती देह तयार करेन जवानी लागच, जवानी लागच। हा। जवानी शुद्ध नरम गार, पतेती निर्मळ, नी तो नखरा कीदे तो वोई जमेनी, वोई जमेनी। कोई वेळा क्या मामा, कोई वेळा करो मत याद। कोई वेळा वचा बरबाद। वर्तमान गलगल याद। तारो भविष्य तारे हाथे। तारी विवेक बुद्धि न जगा। विचारेरो पकडन धागा। आचरणेना सोबते वागा। भविष्य जरे हाथे। तमारो भविष्य तमार हाते माई छे। दुसरे कन छेनी। छेनी। तमार सत्ता तमार हाते माई छे। तमार किंमत तमार हातच करल छे। दुसरेन मांगेन जार काई गरज छेनी। पण वो करतो कोनी यारो। तमने मिनिस्टर बनेर छे, कलेक्टर बनेर छे, डॉक्टर बनेर छे, ऑफिसर बनेर छे, ई तमारे मातेर माई छे। पण अभ्यास करतो कोनी यारो। चित्त लागरो कोनी अभ्यास करेन। जवानीम जर अभ्यास कीदो, आपोआप तार लोक डिग्री मिळছে, आपोआप सत्ता मिळছে। पण पत्तो छेनी अभ्यास करेन तो पास कू विये, पास कू विये तो पोच कू मळिये। हा, ईच खेळ। वो नोकरी मन ये नोकरी काई मिळेल छेनी। भक्ती नोकरी 100% भक्ती, 100% मार्क जर पाडरो विये, ऊ मरगो तो ओर किंमत मिळ जावच। मजा आती नी? पण पास शाळाम जारोच कोनी, हातेम पेन लेरोच कोनी, तो ओन कू डिग्री मळी? मळेनी, मळेनी। ओन कू किंमत मळी? मळेनी। जो किंमत मळाव, कीर्तीर किंमत मळाव, नामेर किंमत मळाव, नामेर डिग्री मळाव, कीर्ती डिग्री मळाव। सेन अधिकार छे, सेन अधिकार। हनुमान जो कीर्ती मळायचे तो कू मळायचे, मालूम छे काई? महादेव स्वामी बेटो तापेन। जाना फुला बोले से प्यारे मा। याडी पार्वती दूध देवे रे। महादेव स्वामी बेटो, बेटो तपेन, बेटो तपेन फुला रे पेरे मा। याडी पार्वती वेगी परेशान है। याडी लगे मनी प्रतिकार। भूल पड़ती रे याडी पार्वती ने। मन कदी ढूंढला सगर ने। महादेव स्वामी किती हंजान पाळ्या चक्कर। महादेव स्वामी सवाई 6-6 महिना जप करेरो, तप करेरो। तो पार्वती माता ओन सदरे देनी। ओर तपेरो भंगच कर नाक। म्हणजे पार्वती ओर लार चुटी चाटीस। अर्धांगिनी री ओर पार्वती माता। न पार्वती कनी है, ती वेंडे नाही कधी बेटरो छी। म एकली घर करू, पती पती जोडी जमाती, जोड जमाती रेछे, देणी गुणा मस्त जोड जमाती रेछे, अन तू एकलो कधी बेटरी छी, म एकली कधी बेटरू को लागो, ये असो काई छेनी बाई। चल घर, ओन घर पर आन लियाव। पार्वती महादेव स्वामी के भेजनी। रकाळ उर्माटी। पण प्रेम खूप रो उंदुरो। तना महादेव केलागो, हनु आप कला बार पदर सोडीन केलागो, मार काई तपुर होई दिन केलागो। ई काई तो पोलो पेड़ देखो भुरारो, अन भुरार पेड़ीम जान बेसो। अन पछ पार्वती हुई परेशान। देख देख यारी वेगी परेशान। ढूंढती नमा के वशा बिना। अब रोको यारी रे, रे। अरे भाई। विष्णु देव आयो याडी रे केना। पूछो याडी रोरी रोरी जी गजे नाए। अरे भाई। हो, पार्वती माता हैरान वेगी, देख देख, पार्वती काई मारी शमीला पकड़। भुरार पेड़े भरारो रे, काई ला बेळो सु। आकळा की। अब बस घरान रोरी ढावलो कर कर। साहेबा, कुळसे मलगेम सड़गो साहेबा। अब कद देखू साहेबा। विष्णु भगवानेन धावा कीदी। विष्णु आवगो, काई याडी केलागो, आकळा रोरीच काई हो। काई करू बेटा केलागो, काई करू? अरे जोड़ावाळो केला, जोड़ावाळो रोज। धणी गुणा कर कर रोज मारी केला, मार हातरी खादो, मार हातरी स्वयंपाक खादो तो बाई मन वाडू करू लागस केलागो। मारो मन खूब घरे मग म। ए पति रे, पति रे, मत चावस केलागो, जू चावस। ई केला वेंडो केला, कचाल बेजा जर पतो लागे केलागो, धुंडून हैरान वेगी। कती लाभरो कोनी? जाधव रमेश लाल टेकड़ी। जाधव रमेश लाल टेकड़ी ओर तरफेती 51 रुपया बहुमान देवा, धन्यवाद। तो सेवा भाई ओर संसारेम सुखी रिकाड, ओर परिवारेन ज्ञान द, बुद्धि द, अशा प्रकारे आशीर्वाद मागतीन मारा भजन सुरुवात करू छू। तो माता केलागो, टांडरो चलो गोस केलागो, किंमतो जर पतो छेनी। ये बाई राणू कत छे। तम कदी चले जाओ। मंगली फूफी, सोगो गई रंडवाना। देखणी बची वो आज की रोक छे ना। देखणी चलो भजन कता दिन वेगे। घरे मा एकली कु गमा मना। पछ मन मना ला कशे ना। म एकली बरु गुरु आता। हंसनी। जीव पार्वती करते ही ना। नाही, विष्णु भगवान केला याडी शांत बेस। म पतो काढू छू, म पतो काढू छू। भगवान दीठो ध्यान लगे दे, महादेव भरारो भुरार पेड़े मा। गुंग बेरो आता महादेव। गुंग बेरो आता महादेव। देखली तो महादेव सामी दान, विष्णु भगवान केरो कुंवो टाडू आवेन। अरे भाई वाह। ये रो तारा नी तो पला। भक्ती करा जना पार्वती माता नाचे नन घुघरा बांधणी ना चंदन। अरे भाई। जना जागा तो भगवान। विष्णु देव पार्वती बनाने आसो नाच गायन कीदो भुरारे अगल बगल जाने। अरे भाई रे। नींद जागी महादेव हरि बोल। नींद जागी महादेव हरि बोल। घुघरा नांदे म विषय वासना जागन। असो ताकते दिवस को भुरार पेड़े माईने। अरे भाई बोला। मिठी मारो पार भाई। मिठी मारो पार भाई। महादेवेन देखेन विष्णु भगवान पार्वती रूप लीधो। 11 वर्ष जागेनी। एन डान्स कोण लागे छे। पार्वती नाचता नाचता जगाडे छे। जनार काम वासना भडके छे। एन वर नाचणो, पार्वती वर नाच नाचो ही पार्वती म्हणतानी विष्णु भगवान। नाचते साथ तो घुरा को आवाज कानेम गयो रे। जसी भुरार पड़े वेती बार वचकळो आणि भटभटान पकडेन कीधो, पकडेन। कीधो। कथा तरी बेटो तरी। आणि बाई हुड्यांग राव की स्वतः, काई दुसरं थोडंही रे। पार्वती। पार्वती दिकारी होना। भटभटान पकडेन कीधो, विष्णु भगवान केलागो, अरे बाप रे केलागो। ई मन पार्वती समज लीधो। अब काई करू केलागो। होते ती बाबा, विष्णु भगवान धासेर काम पड़ो। असो धाटो विष्णु भगवान। नाही काय है, पार्वती, तोन धासतो असन मन धासतो वेनी काई, म काई मनक्या छेनी काई, आणि दाबो लागती महादेव। दाबो जना, धासता धासता विष्णु भगवान घोडी वेगो, घोडी। वेगो। तोन घोडी वेता असन मन घोडो वेतो वेनी काई केलागो। महादेव घोडो वेगो। अन धाटो विष्णु भगवान। फोटो बरन देखो तो घोडो चलारो। याडी मरी एक लागो। ये तो घोडो वेगो। वडेर छेडी झाडे माई वडेर मस्तान टटलो। वो झाडे उभो रेगो विष्णु भगवान, सबको वांदरी वेगो, वांदरी। वांदरी वेसाती घोडो देखरो। तोन वांदरी वेतो असन मन वांदर वेतो काई केलागो। वो दन महादेव वांदर हुओ। वांदर वेतानी वांदरी। वो दन महादेव वांदरे रूप लीधो। विष्णु भगवान वांदरी बणो जना। भटभटान पकड़ लीधो, जसी विष्णु भगवान रूप बदलान विष्णु भगवान वेगो। थाम महादेव, थाम, थाम, म पार्वती छेनी, म विष्णु छूं, म विष्णु। जसी वांदरे रूपी में काम वासना भड़की, कामना वासना भड़की, तो शरीर में जो सप्त धातु छे, सप्त धातु धार लागेनी कीधी। जनाई हनुमान रावणा, महादेव बरकायो, अरे विष्णु, विष्णु, हमारे लिंगे माईती केलागो, ई धातु जे रोडो जमी पर तो धरती पड़ो, धरती। जब काई करू, वासीर नळ्या देख, वासीर नळ्या। देख। भगवान कार्य तो देखो तम कशे करो। वासीर नळ्या देतो पोलोनो, पोलो नळ्या माई धातु पकड़ लीधे, धातु पकड़ो। जमी पर पड़े कोनी दिने। अतरा हुशार भगवान भी। जाधव रमेश, सनप रामधन, लाल टेकड़ी, रेवाळो लाल टेकड़ी। ओर सामू 50 रुपया ढोलकी मास्तरेन अबज दे दो। ओर पिसा आपणे कडे छे। आचो सुंदर ढोलक बजारो करतानी 50 रुपया बहुमान, धन्यवाद। और हार्दिक अभिनंदन। चालू करने शुरुआत। आणि और हमारे धर्मी दातान सेवा सुखी रखाड़ और संसार सुखी रखाड़, परिवार सुखी रखाड़। असो आशीर्वाद मांगते मान छोटी कार्यक्रम शुरुआत करू छूं। येळू नळ्या पकड़ लीधे, येळू नळ्या माई पकड़ेन, माई बुजो लगा रहे, गो हिंड रे। अब दोई वेळी विष्णु भगवान अन महादेव केरे, यान कत मेलिया, काई करिया, जमीन में लागतो, झड़ती रडच करा, कत मेलिया। दोई वेळी हिंड रे, दोई वेळी। हिंड रे। वेडे, वेडानी जगाले। कुंवार। अंजन वने माई लकड़ी तोड़री। न विष्णु भगवान को शंकरेन, प्रभु, हाँ, ये बाईन चेली बना नाक लागो। देवेन बणायो छोरीन, बेटा, गुरु किदी छ तू? कोनी किदी के लागो। आये जलमेम नुगरा कोनी रो, गुरु कोनी रो। बस गुरु कसो जाय के लागो, विष्णु भगवान के लागो, आ शंकर श्री हो। भगवान से गुरु कोनी के लागो। ठीक छ के लागो। बस गुरु सर काई कोनी लागे छ। कान फुकावणो आज के लागो। ठीक छ, फुकारणो के लागो। जना विष्णु भगवान के लागो, शंकर, ई बोजा आतच काम मिलेगा ता कला यार। ई ले ले के ता हिंड्या। जना अंजनी मातार कानेम फुकारे नळी माई रो। कानेम ठला गे चले गे। बेटा आतच बेटा के लागो, अंजनी माई भक्ति ध्यान ध्यान करती। हाँ, पण रहू, धातु र केरो, वांद्रेरो, वांद्रे रुपेर, वांद्रे रुपेम रडो तो ऊ। अन ऊ वांद्रे रुपेम रो, जो धातु र, अंजनी मातार कानेम ठला गे, ओन चेली बणा गे। कानेम ठला गे, तळे माई जन्म होवो छु। हाँ। सोपा छ काई? अन अंजनी माता केनी तू अब जप करू कर, तप करू कर। तारे पदरेम काई चीज पड़ी जाऊ, खालेच गमायस मत। वनो तो तप करन लगाड़ दिने। देखो भगवान खेळ, एवढी दशरथान संतति छेनी। वन यज्ञ मांडन लगाड़ दिने। यज्ञ माई फळ मळो, ऊ फळ जो वटान दशरथान दिने, दशरथान के दिने की तुले जाता तिन्ही बेरे खरा दा। तो संतति वे जावच। कैकेयी, सुमित्रा आणि कौशल्या हे तिन्ही राणीन तीन चिप किदो ओरी आणि तिन्हीन एक एक चिप ते दिनो। कौशल्या माता सुमित्रा खाल लेमेली हातेरे माई आणि कैकेयी हनु हातेम देखरी। ओतरा माई सबळी आई वो दादा, वाटा देगी कैकेयी हाते माई फळेन। चली जारी अंजनवने वो। चली जारी अंजनवने वो। फळगे माताई बेसगी वो दादा, जना कतराई वो दोई सुकेन। अरे भाई वाह। जरा जरा काट दीनी बाई। एक चिप काट दीनी बाई। दोई बेने काई कीधी, जरा जरा चिप काटी, सबळी वटाळे गेर हाते माई रो एक हिस्सो। पछे दोई हिस्से माईती जरा जरा चिप काढी अन दिनी। न ये रुपये दी, भरत शत्रुघ्न। वंदनु एक एक राम लक्ष्मण। आणि सबळी वराडन सल्ले घेती। अंजनी माता अंजन तप कर रही थी। तो सबळीन घेरो हांगोळो। हांगोळे लगावर लार। ए वायु, हांगोळो बण, हांगोळो बण ले जाय लागो ई, जे फळ छ सबळी पगे माई रो, सबळी माईती खाय दे। ई अंजनी के लागो तप कर रही छे, अंजनी खोळे पे, खोळे माई। जना प्यारे भाइयो, वैसु तप करो, ओ सबे हरी ना। देवकाबाई उत्तम महाराज लाल टेकडी। ओन तरफेती 100 रुपया बहुमान। धन्यवाद। देवकाबाई उत्तम महाराज लाल टेकडी, उल्हास टेकडी मास्टर। देवकाबाई उत्तम लाल टेकडी महाराज। महाराज। और ओर तरफेती 50 रुपया बहुमान ढोलकी मास्तर देवाया। धन्यवाद। तो सेवाभाया रामराव बापून संसाराम सुखी रेकाड। आणि परिवारेन ज्ञान द, बुद्धी द, शक्ती द, अशा प्रकारे आशीर्वाद मागते पर कार्यक्रम सुरुवात करू छू। देखो, भगवान खेळ तो देखो, धातु केरो, वांद्रेरो, नाम केरो, वाईरो, फळ वाई समेळी हाती माई पटको खोळे माई, खोळेम पडसा आग काढन देती याडी के लागो मन केगोच कला मार गुरु, खोळेम पडी चीज खालेस। हो, खालदी। पण राम न हनुमान कुणी वेगे? राम हनुमान कुणी वेगे? भाई, हा, हनुसू। हा? आवडा घोळो सू। फळ खादी जर भाई भिये, आणि एवढी केदी ना 11 रुद्र हनुमान। 11 रुद्र हनुमान म्हणजे महादेव। आणि बाप केरो केराय? वाई, वाई सुत पवन सुत हनुमान, वाई सुत पवन सुत हनुमान, वाईरो बेटा ठेराय। नकरा देवेरो न बदनाम वाईरो। देवेम जावं आवडा घोळो छ। आपणे कोडानो घोळो। तो मनक्या कतरानो घोळो करिये। देवेम कोडा घोळो छ। ओरो वाई सुत हनुमान। आणि पेटेम 9 महिना 9 दन रोज नाही आवडा पेटो, पेटे माईती बोलो। या, मग जन्म देन जाग दे कला मन। बेटा जगरी छ कला जाग कोनी, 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 हो वाटे देव नी मग। मग वाटे ते आज कोनी निघाला मग। म्हणजे महादेव काने माई ठेला तो। जतेन दोष छेनी ऊ जाग वता कला गो। बेटा तळे माई छ कला बिगर दोषी जागा। नवीन दसवी इंद्रिय माई। ऊच छ कला बिगर दोषी। तळे माई भगवान जन्मो। दन मंगळवार। पौर्णिमार दन। हनुमान जन्मेन आयो। याडी पेटे माई बार निकळो जसो दन निकळो प्रभाती वजाळा वेरो। दन दिकाव फुले नाही। जान दनेनच गलू। अब केवढा घोळो छी। आवडा को बेटा, आवडा दनेन गल सकच। केवढी कमाल छ वो। हा? अंधारो करना के? 33 कोट देव घबरा गे। हे राकेश उठ पडे। 33 कोट देव विचार किदे। आज दन का कोनी निकळो, दन का कोनी निकळो। देखे तो हनुमान गल मेलो, हनुमान गल मेलो। जना हनुमानेन शस्त्र मारे, शस्त्र मारतानी ओर मुंडे माई दन बार काढे। जना वजाळो हो। तो होता वायुसुत हनुमान। वायुसुत हनुमान तो वायु 33 कोट देव घबरा नाको। मारे बेटान तो मारेवाळा कोण? मारे हनुमानान मारेवाळा कोण? अब म तमने मारूच करावो। वाई गाई पजे हो। हवा बंद वेगी। हवा बंद वेगी, 33 कोट देव घबरा गे। अरे बाप रे, कला हो। म्हणजे अभी श्वास श्वास बंद जाय म्हणजे का पछी कसे रे? हवा गॅपच करना कोनी हो? मारे बेटान का मारे करना नी। 33 कोट देव घबरा गे, ना 33 कोट देव कला, प्रभु हो, वायुसुत, हा, जल्दी मोकळो कर राहत्या कला गो, तार छोरान बचाव सा, तार छोरान। बचाव। माफी मांगे, जल्दी मोकळो करे लगाय, अन बीज मंत्र मारतानी 33 कोट देव हनुमानेन शक्ती दिने। पण बेटा कला गो, मारो बेटा असो चाहे, म मांगी वसो, बापू तू किसो सो? मारो बेटा कला पल घडी वाळ नी वळ जायची कला गो। जती किस्मत मार बेटा पूज जायची कला गो। आज मांगणी मांगो कोण? वायुसुत। ठीक छे बा कला, तू जसो किसो मांगणी। जनारू मांगणी मांगो, हा, देवे कंती, तो तारो बेटा कला गो, जत किस होत, जय सियाराम के साथ पूज जाय कला गो। रामेर नाम लिए, उडी मार दिए, 1 घंटा में जत किस होत, ओन वेळ, क्षणे में वेळ कोनी कला गो। अतरा ओन वेग कोनी रे, ओन वेग कम कोनी कला गो। तार विमान तरी कम चालिए, अतरा वेगम चलो जाय कला गो। जना ओन आशीर्वाद मिळो करतानी पवन सुत हनुमान, ओर माई वो शक्ति, वो शक्ति। कृपा याडी बापेर, कृपा याडी। बापेर। जो बालबच्चाम जो शक्ती रच न, बालबच्चा जो बळ रच, कृपा याडी बापेर, याडी बापेर। सेवेन भगवान चिंतन करा प्यारे भाईयो। हेलो। टाळी ठोकतानी भगवान एकत्र कराय मा। हा। का? भरपूर कार्य चालू छे। हा। उच्छाद करो, उच्छाद, उच्छाद। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, गोपाल कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, गोपाल कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे हनुमान, वायु हनुमान, हरे हरे। हरे हनुमान, हरे हनुमान, मारुति हनुमान, हरे हरे। हरे हनुमान, हरे हनुमान, वायु हनुमान, हरे हरे। हरे हनुमान, हरे हनुमान, मारुति हनुमान, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, गोपाल कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, गोपाल कृष्ण, हरे हरे। पवन सुत हनुमान की, बलराम श्री राम की। यार, इतने बड़े गीत बोले रे आप। बहुत जोर से बोले। इंदुर तो किती वेगो। अब तमी देव कसे दर्शन लेलो। बोला तो बोला रे, बोलो। पुन्हा चान्स छेनी। बोलो यार, बोलो, बोलो। सेन बोलो। बोलो, सेन जुटेती बोलो। राम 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 बोलो ए बाई, राम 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 बोलो ए बाई। बोलो, बोलो, बोलो। ओरे कनेती सुख मांगा ए बाई, ओरे कनेती सुख मांगा ए बाई। अंगणेमा तुळसी लगावा बाई, अंगणेमा तुळसी लगावा बाई। उठ परभाती सडा नाका ए बाई, उठ परभाती सडा नाका ए बाई। काढ रांगोळन पूजा करा ए बाई, काढ रांगोळन पूजा करा ए बाई। ओ पोरा गडेन जावा ए बाई, ओ पोरा गडेन जावा ए बाई। आई बायान धोके न आवा बाई, आई बायान धोके न आवा बाई। गळे माई माळ नाका ए बाई, गळे माई माळ नाका ए बाई। बोटी माछाळी बंद करा ए बाई, बंदरी बुंबलान कोनी खावा ए बाई। फसगी रे, फसगी। फसगी। तम कीचो माळ घाला ए बाई। म काई क्यूं तमने कसे केर? बोटी माछळी आप छोडा ए बाई, तम कीचो, म थोडे बोलूं। बंदरी बुमला कोनी खावा बाई, तम कीचो। अब तमने ना वो काम कोनी लागिये तो हनुमान तमने प्रसन्न विये। खुश वेगे तम। तमार छाती फुली आहे। मस्त मजा करो महाराज। बाईन छडारो तर आपण मोकळो छोडरो। भक्ती करेन जोड लागे छे। हा, बाई जर भक्ती कीधी तो बाईरो फळ मालकेन मळेनी। बाई भक्ती कीधी न कीधी तो काई गरज छे, पण मनक्यान भक्ती करू लागे छे। जना भक्तान केरस लोक। समजगो? डॉक्टर बाई बणो चा मत बणो, मालक डॉक्टर बणगो तो बाई गावरान लेलो तरी डॉक्टरनी कसलो। माटी पुलिस वेगो तो बाई पुलिस वेगे तो लोक। तमार आदेशेर बारकण छो। कतानी भक्ती अंगाडी मनक्यान करणो लागच। सवारती खरंच भक्ती आपो। हा। जना आपणे लालार आपोआप ज्ञान कळच। मनक्या सुरुवात करी तो मनक्या लाल बाई आपोआप लागच। समजगो? पण मनक्यान वाव करणो लागच अंगाडी वसो। सवार 11 वर्ष जेवण धरो। सकाळी तमार गॅरंटी आवा। महाराज, आप पुढे वार काई करा? अब काय हमार धन से काई भक्ती करेर? लटा पाक गे, दात पड गे। अब कशी नरीम नरीमी बायलर करायचा वय चढायची काय महाराज? कशी रसा पाणी करन खार हमार जीव मुठो भरोस। बंदरी मुंबरा खाणारी कशी खडी खडी टिकडी आगो वर वासी खारेचा। चढायची काई महाराज? बाबा, तमार तम खाओ जा मत खाओ। संतेर फरमान छ, सात्विक खाना, सात्विक रहना, प्रभु नाम में वक्त बिताना। ई जिंदगी सात्विक छे। भगवान तमने खायसारू कतरा प्रकार तयार कर मेलो। मनक्यार खाणो कतरा छे मालम तमने ना? मनक्या सारू फळ छे, मनक्या सारू जंगले में जड़ी बूटी छे, मनक्या सारू कोण, पांचे प्रकार 36 भोजन बनार चीज छे। घी छे, दूध छे, दही जामण। दही जामण छे। तमने चाय वसो प्रकार खातो आवछे। अन वो प्रकार में शक्ति रचे, ज्ञान रचे, बुद्धि रचे, वो पर खरा में शक्ति बड़े। पण हम खारे कोनी, हम खारे जा कतरार खाणो, भेडियार खाणो, खडियार खाणो, वो काच खारी छे, हम रांधन खायला तो फरक छे। वो काच खारी छे ना, रांधन करायचं। बस वोर मुंडे में आपणे मुंडे में काई फरक छे काई? काई फरक छे? काई फरक छे नी। करतानी संत के, सात्विक खाना, सात्विक रहना, प्रभु नाम में वक्त बिताना। ई जिंदगी पुन्हा मळेनी, बड़ी भाग्य जिंदगी छे प्यारे भाइयों। अबे सुंदर प्रोग्राम वो, अबे बाद में, हाँ, मार कार्यक्रम समाप्त करू छूं। आणि रांग माऊली जे आये, जे आजी पूर्ण थोडा थोडा टाइम मिळे प्रत्येक महाराजेन अशी विनंती करू छूं। आणि मारो कार्यक्रम आता जो जाहीर करू छूं। सद्गुरुनाथ महाराज की।